चलियो आज नानी घर, वहाँ प्राण प्रतिष्ठा यज्ञ के समापन हको। रास्ता में एक जगह गर्मा गर्म कुल्हड़ के चाय पी लियो, पहुंच गेलियो नानी घर। वहाँ हमर मम्मीरी बहन प्रिया ले तो कठौती में पानी भर के गोड़ू धोल को हमरो पर्स ढीला हो गलो। जैसे ही जग स्थल भंडारा पहुंचलियो, हमरा कैश काउंटर के जिम्मेवारी मिल गलो। अच्छा लगले कि नानी घर वाला हमरा इस लायक समझ के ई काउंटर हमरा सौंप दिलथिन। इधर देखो महाप्रसाद लेवेले खीर वितरण हो रहा, महाप्रसाद में लेवेले एकदम मारा मारी हो गए, एकदम ठेला ठेली, भीड़ भी इतना काफी हले। भंडारा के भीड़ तो पूछो मत कतना हले। जैसे जैसे शाम हो रहे वैसे वैसे भीड़ को पूरा बढ़ल जा रहा, भारी भीड़ हो गए। बाप रे, इतना भीड़ भंडारा में अंतिम दिन ने आ जाले, पूरा भीड़, महिला पुरुष श्रद्धालु बाले बच्चे के साथ आलल की। देख कौन मिठाई भाई साहब? हवा मिठाई। हवा मिठाई, वाह, पूरा स्टैंडर्ड में आ गए। एने देखो बुतरुअन सब और अले मिक्की माउस हले। आई साइड देखो सब कूद रहे बुतरुअन, एकदम पूरा बुतरू, बड़का बूढ़ा बूढ़ी सब के लिए व्यवस्था है। कोलंबस सर्कस वाला झूलवा सब चिल्ला रहे, एकदम डर लग रहे। हम तो नहीं झूललियो एकरा पर कहियो। तो जे चढ़ो ने पेट कुनियो हो जाता है ऊपर के अलावा। देखो देखो स्कूटर वाला झूलवा, आसमान तारा देखो। कमेंट में तो बताइए तो के कौन झूला झूलो, किनका कितना डर लगो लो, ठीक न? तो आज के लिए इतना ही, बाय। 3 एपिसोड में है भाई नानी घर के ब्लॉग में।